मोर भाई चंदोला के आत्मा, अच्छा के फंस गन हमन यार। अरे यार छोटे, मैं तो तोला पहली कहत रहे, अरे झक्कर झक्कर पानी पानी, अरे का बताऊं मैं तोला, तब वो तोला घूमे घामे के शौक। अरे मैं का जानत रहे यार, हैं? अरे थोड़ा घूम घूम लेबो शहर वहर कती बर कहत रहे। अरे मेरे भाई, अभी कई दिन ले कहाँ पानी गिरत रहिस हवय, आज फेर ए दे। अरे हमी मन ला अगोरत रहिस लागथे यार, ए पानी, हाँ। अरे का संगी हो, अरे बरसात के मजा आथे कि नहीं आथे मेरे भाई? अरे टोपी मास्टर, अरे कैसे दांत कान नी फोरत हस रे? अरे तोला तो मजा आत होही मेरे भाई। छाता के छाता हे, अउ फाता ले बच जही त सिर म टोपी भी हे। अरे मोरे भाई हो, आदमी दू छाता एक, अरे बहुत नाइंसाफी हे रे। तोला का मतलब? तोला का मतलब? अरे एतके छावा त अपन छाता ला दे दे हमन ला। अरे मोर भाई हो, छाता तुम मन ला दे दहा त मोर का होही? अरे मैं फिल जहाँ, अरे तुमन धीरे धीरे फिलत हा, मैं एके गा फिल जहाँ। ऐसा थोड़ी होत हे यार। अरे मोर छाता रही मोर पास, तोर छाता रही तोर पास। हाँ। अरे हो, अरे पानी पानी गिरा जेती देख तेती रे, एती चिखला होय ओती होय चिखला रे। अरे नाटनीपुर, अरे तहूँ आ गे रे। अरे बढ़िया बढ़िया, अरे एके संग एके दिन आला पारन, अरे तभे कतकन पानी हे गिरत हे रे मोर भाई। पानी गिरे का नी गिरे, हमन ला का हवय रे, हमन ला का हवय। अरे भाई हो, जतका गिरे, हमला का मतलब मेरे भाई। अरे खेती किसानी बढ़िया होई मेरे भाई, भले भुइयां चिखला हो जाए तो हो जाए रे, लेकिन खेती किसानी होना जरूरी है रे। अरे वाह मेरे दोस्त, वाह वाह वाह, क्या गाते हो यार। अरे दांत निपोर, तुम तो हीरो बन जाओगे यार। अरे गाना गाने वाले सिंगर कथे रे, सिंगर, गायक बेटा, गायक। तैं ह बनाथस हीरो, ये गलत बात है मेरे भाई जीरो। अरे देखा भाई संगी हो, मैं हीरो बनव, जीरो बनव, गायक बनव, सायक बनव, कोई मतलब के नहीं, कुछ नहीं। अरे हमन अइसने आंधर झांवर गाने वाला रे पगला हो। ये पानी ला देखबे ना त का दिल खुश हो जाए, शुरुआती पानी है ना रे पगला हो। अरे तोर शुरुआती पानी के चक्कर म रे मोर भाई हो, हमन के फांदा फिटका हो गे, एला काबर भुलाथस? अबे तैं कैसे दांत निपोरत हस बे, हाँ? अरे छोटे, मैं एकर बर दांत निपोरत हूँ मेरे भाई, तैं छाता ले बाहिर आ गे बेटा, फिल जाबे, वापिस जा, वापिस जा। अरे यार, मैं तो भुला ही गे रहे। अरे भुलावा के कुछ होवय जी भाई, ये छाता म खड़े खड़े फिल जाबो दाई, चला छैया म कोनो मोर भाई, लुका लेबो रे। अरे भाई, सबसे पहले काम तो ये करते हैं, गाना साना गाना बंद कर यार। हैं, इतनी हमन के दिमाग खराब होत हवय, तो दांत निपोर के गाना सूझे हवय। देखा मोर भाई हो, मोर पास तो सुरक्षित छाता है, अउ ये छोटे अउ चंडोला, एमन आराम से फिलही, आराम से मतलब समझत है ना तुमन, आराम से, धीरे धीरे करके। छोटे, अरे ये कैसे गोठियाथे रे? हमन ला आराम से फिल जाबे कथे। हैं? ए दांत निपोर, गौर से सुन ले। अरे हमन दू दी झन हन, चाहबो त तोर छाता ला लूट लेबो अउ तोला ढुसुम ले दे के भगवा देबो। कुछ समझ में आइस मेरे भाई? हाँ, ये समझाओ। अरे छोटे मेरे भाई, अरे ज्यादा गुस्सा दे यार। अरे वो तो छाते ला छोड़ के भाग गए मेरे भाई। तैं मोर गुस्सा ला आलतू फालतू समझ रखे हस। चल मेरे भाई, इहू भाग गे, इहू भाग गे, अब आराम से धीरे धीरे हमन छाता म, एक ठा छाता म घर पहुंच जेबो जी। चलो।